मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म आज कैबिनेट के बैठका म पुलिस भर्ती अउ डेयरी बोर्ड के समझौता जइसन बहुत अकन विषय ऊपर आज फैसला होइस अउ संगे संग ले गिस अनुमोदन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह ये जम्मो बात के दीन हावे जानकारी। आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में राज्य मंत्रिमंडल के बैठक संपन्न होइस। एमे कतकोन किसम के महत्वपूर्ण फैसला ला अनुमति दे गिस। संगे संग फैसला ला अनुमोदन करे के बाद अवइया विधानसभा के शीतकालीन सत्र में भी कुछ फैसला के अनुमोदन के प्रस्ताव ला मंजूर करे गिस। बैठक के बाद उप मुख्यमंत्री अरुण साव ह बैठक में ले गए फैसला के जानकारी दीन। उनकर कहना रहिस कि विधायक मन के वेतन भत्ता पेंशन के संशोधन विधेयक ला भी बैठक में मंजूरी दे गिस हे। संगे संग राइस मिलर्स मन ला दिया जाने वाला प्रोत्साहन राशि के बारे में भी अनुमोदन होइस हे। उहें, छत्तीसगढ़ में दुग्ध उत्पादन ला बढ़ावा दे बर विशेष रूप से प्रयास करे जाही। पुलिस भर्ती परीक्षा में ऊंचाई और सीना के माप में कुछ अंक के छूट के भी प्रावधान ला आज के बैठक में अनुमोदन करे गिस। उहें, अनुसूचित जनजाति के अभ्यर्थी मन ला एक बार छूट दे के बारे में भी फैसला करे गिस हे। ओकरे संगे संग राष्ट्रीय डेयरी बोर्ड विकास के साथ में भी राज्य सरकार के एक समझौता ला भी आज के बैठक में मंजूरी दे गिस। मंत्रिपरिषद के द्वारा द्वितीय अनुपूरक अनुमान वर्ष 2024-25 का विधानसभा में उपस्थापन के लिए छत्तीसगढ़ विनियोग विधेयक 2024 के प्रारूप का अनुमोदन किया गया। मंत्रिपरिषद ने प्रदेश में अनुसूचित जनजाति वर्ग के युवाओं के छत्तीसगढ़ पुलिस में भर्ती के लिए महत्वपूर्ण निर्णय लेते हुए उम्मीदवारों के लिए ऊंचाई और सीना के निर्धारित मापदंड में एक बार के लिए छूट प्रदान करने का निर्णय लिया गया, जिसके तहत छत्तीसगढ़ पुलिस में सूबेदार, उपनिरीक्षक संवर्ग, प्लाटून कमांडर की सीधी भर्ती प्रक्रिया वर्ष 2024 में निर्धारित न्यूनतम ऊंचाई 163 सेंटीमीटर तथा सीना बिना फुलाए 78 सेंटीमीटर एवं फुलाने पर 83 सेंटीमीटर केवल अनुसूचित जनजाति वर्ग के पुरुष अभ्यर्थियों के लिए एक बार के लिए छूट देने का निर्णय लिया गया है। भू राजस्व संहिता में संशोधन विधेयक ला भी आज के बैठक में अनुमोदित करे के बारे में चर्चा होइस हे। वहीं क्रीड़ा प्रोत्साहन राशि में बढ़ोतरी के बारे में भी आज के बैठक में चर्चा के बाद ओला मंजूरी दे गिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।